माँ। हाँ। एक बार एक कोई लालसी आदमी हो, लोभी आदमी, जको वो धन भेळो करे पेट रे गोंठों दे दे, और पेट रे गोंठों दे दे धन भेळो करे नी। अंत समय रे मों वो खुद ही बीमार पड़े, जणो उण मिनख रे उणने कमायोड़ो धन हजे कोनी। तो इण वास्ते कमावणो, पेट रे मों हकरो खावणो, ताकि धंधो है जको होरो करो। हाँ, वो लालसी आदमी हो ने एक दिन घरूं बारे निकलियो, मार्ग में कठी वेतो वेतो जावतो न एक कोई खजूर रो झाड़को देख्यो। खजूर रो झाड़को होयो, नारियल रो झाड़को होयो, बे कहूँ एक डीगा कणावे, उण डाला को वे। वो गोड वे जको गोड हीज वे। अब खजूर रो झाड़को वे नी, वो तो ऊपर जातो ओटो ही हो जावे, एन नारियल रो झाड़को सीधो वे। इण झाड़को रे माथे सड़ो जणो थोड़ो प्रैक्टिस करनो पड़े। हाँ, ये दाव जके हूँ सड़ीजे कोनी। गाढ़ वे न, ताकत वे न, अवधो आदमी वे नी, तो माथे सड़ तो जावे, उतरणो हारे कोनी, उतरणो बहुत दोरो है। वो आदमी गयो न खजूर रे माथे, खजूरों लागोड़ी देखी न मन होयो के गांव में जाऊं, बाजार रे मों किले रे रुपया 40 लेई के 50 लेई के 100 लेई। अण झाड़के रे माथे आपे परा सड़ों नी, तो विना पे आपे खजूर तोड़ ले सको। एन घरे ले जाओ, आपे ही खावो, एन टाबरों ने देवो। वो अवधो आदमी हो, उणने ध्यान कोनी खजूर झाड़के माथे कीकर सड़े न कीकर उतरे। अवधो आदमी हो, फटाफट उण खजूर झाड़के रे माथे सड़ गयो। ऊपर परो सड़न बे खजूर रे माथे मीठी खजूर सेक सेकी तोड़ी, तोड़ परी गुंजा भरिया न के हमें नीसो उतरो, नीसो जोयो के ऊंडो ऊंडो धरती तो ठेठ सेटी आप घणी दिए। अण मन में विचार देख्यो रे, हमें तो मौत आई, हमें उतरो कीकर? अके थोड़क्यो ही नीसो नी हरकीजे। जड़े थोड़ो थोड़ो यूं वायरो वाजण ढूको, झाड़को तो लंबो घणो वे, थोड़ो झाड़को वे न, थोड़ो हवा वे नी, थोड़ी हवा वे तो ही झाड़को वो यूं आगो पासो हालण ढूक जावे। वो डरण ढूको अन ऊपर बैठे बैठे हनुमान जी महाराज ने प्रसाद बोल दी के हनुमान बाबा, मैं सुरक्षित नीसो उतर गयो, होरो होरो न हाजो हुरो, तो थाने मैं 25 रुपयों री पूत छाड़ देऊं, प्रसाद छाड़ देऊं। एन थोड़क्यो वो वायरो कम पड़्यो, वो नीसो उतरणो हुरो होयो, भगवान रो नाम ले। बराबर आधे टेक आयो, मन फिरियो के भगवान, 25 रुपयों री प्रसाद थाने मूं साड़ूं, और थे तो कोई जीमो नी, जीमणी तो मने अकेले ने, तो थाने 15 रुपयों री साड़ दूं, थोरे कहूं है। हाँ, थोड़ी नीति थाकी। हाँ। तो भाई बाप जी क्यों कहे तू 25 री साड़, 15 री साड़। इयो परो के बराबर ठेठ नीसो आवण ढूको। भले मन फिरियो। कयो बाप जी, 15 री साड़ूं तो जीमणी तो मने एकले ने, तो थाने 5 रुपयों री साड़ दूं तो? थोरे कहूं बाप जी, जीमणो तो मने, एन थे तो वायना रा भूखा हो, थोड़ो भोग लगाऊं, थोरे तो वायना आई री। तो बाप जी क्यों कहे भाई तू 10 री साड़, 15 री साड़, 5 री साड़। ठेठ नीचे उतर परो कयो बाप जी, मूं तो मारे हमें उतर गयो। एन प्रसाद अरसाद री तो आ गप हीज है, मैं तो सड़ी जको साड़ी। एन मूं तो अण खजूर झाड़के माथे मरियो ही पासो सड़ूं कोनी। इयो करन रवाने होयो, घरों में आवतो मन रे मों विचार आवे के तो बाप जी ने प्रसाद बोली जणो जा नीसो उतरियो है तो बाप जी ने 5 रा दिया। एन प्रसाद अरसाद बाप जी रे कहीं साड़नी है कोनी। हमें कोई महाराज आया, महाराज कयो रे आज थारो दिनमान केड़ो खराब है। उणने ही लागी बात, वास्तव में दिनमान तो आज खराब हो। एन ओने कहूं ठा पड़े कि मारो दिनमान आज खराब है। कयो महाराज, दिनमान तो खराब है, पण थोने कहूं ठा? और ओ मारो खराब दिनमान है तो मने कोई टालम टोलम बताओ, कोई टालो करणो है तो बताओ, ताकि मारो दिनमान घरे आवे रो। महाराज कह्यो, भाई टाळो टोळो तो यूं है, थूं 51 रुपया री मने कर दे ओढामणी। एन घरे एक गीता रो पाठ करा दे, गाय ने गुळ दे दे, कुत्ते ने रोटी दे दे, कीड़ियों ने सुगो दे दे, सोतरे माथे जान चिड़ियों ने सुगो दे दे। उणूं थारे कहूं एक दिन मोन घरे आ जाई, धर्म कर थूं। अब वो भळायो अन मन में विचार देखियो, कीड़ियों ने सुगो देणो, चिड़ियों ने दाणो सुगावणो, गायों ने गुळ देणो, कुत्तों ने रोटी देणी और भळे 51 रुपये री ओढावणी महाराज ने करणी। इतो तो हंज आवे नी। केवो महाराज, बीजो तो हैंग छोड़ो, थोने खाली ओढावणी कर दो अन बीजोड़ो नी करो, दन मोन घरे आवे रो? के हाँ, दन मोन घरे तो आवे तो रो, पर सुगो दे तो थने ही धर्म होई, और नी देईजे, नी हंज आवे तो कईं कोनी, मने थूं 51 रुपया री ओढावणी। हाँ। 51 रुपया री ओढावणी थूं मने कर दे, थारे दन मोन घरे आयो। और नी है दाणा पाणी मैं जो चिड़ियों नोखूं। अन जेब में हाथ परो घाल के महाराज, 51 रुपया तो कने है कोनी। 51 रुपया कने है कोनी। तो 41 दे रा। केवो महाराज, 41 है कोनी। तो 31 दे रा। जेब में हाथ घाल गूंजा है जो उल्टा करन कह्यो, 31 है कोनी। तो बेटी रा बाप, 11 तो दे। के 11 ही महाराज है कोनी। के बीजो कईं कोनी, 11 ही थारे कने नहीं है नी। तो घरे माताजी पूजे? के हाँ, माताजी तो पूजे, आंगणे रे मों थोने। तो माताजी ने एक गोळो होम दे। केवो महाराज, माताजी ने गोळो होम देवूं, केवो गोळो होमणो? लाऊं कियो, इयो सटकों आळो लाऊं, नारेळ लाऊं के पाणी आळो लाऊं, सोटी आळो? के सोटी आळो हरूप नारेळ लावणो भाई। ठीक है महाराज, ओ काम हूँ मारे कर लेऊं। महाराज ने उण लालची धके थाकणो पड़्यो, क्यों बड़ो कंजूस आदमी हो। इयो कर वो आपरे घरे गयो, घरे जान आपरो 5 रुपया जेब में घाल्या, 5 रुपया जेब में परा घाल बाजार में गयो। बाजार में जान एक दुकान रे माथे गयो ने कह्यो, मने हरूप नारेळ सहीजे, दोरो कोनी। पहला तो चार पांच नारेळ ले परा कान कने बजाया के इणमें पाणी ठीक है। के नारेळ दे, रुपया किता? के नारेळ रा तो रुपया लागी 11। के 11 रुपया कहणो दीजे, कोई कम को करो नी थोड़ा। के मोने तो 11 में कम पड़ता खावे कोनी, कम करूं तो 10 ले सकूं। उण देख्यो भले ही कम कर तो सके, पर के आणो कम, के आणो कम मने तो पड़ता खावे कोनी, धके भले घणी दुकानों नी है तो भाव पूछ लो। इयो कर वो आगे गयो, दूजोड़ी दुकान माथे पूछिया। और दुकान वाळा बड़ा होशियार है, एक लार दुकान माथे भाव पूछन आयो जणो आठों तो कम बतावे, कम बतावे जणो अपण कन ले। के हरूप नारेळ कऊं भाव है पाणी आळो? के हरूप नारेळ तो लो कन, के लेऊं पाणी आळो देखन, भाव कऊं है? भाव तो 8 रुपया लगा दो। उण देख्यो रे मार्केट रे में फेरफार है, भाव बराबर चावे कोनी। उण 11 बताया, 10 तक आयो, नो 8 बतावे जणो 5 तक तो आई। हाँ, खूंजे में तो 5 रुपया ही जा। कह्यो कईं कम करो तो भाई 8 आनो कम दे, 7.5 दे दीजिए। के 5 रुपया देऊं, के 5 में भाई मने पड़ता खावे कोनी। के 5 में दो तो नी, धके जाओ, के धके दुकान नी है तो भाव पूछ लो। आगली दुकान माथे गयो न 6 बताया, उण दुकान में धके गयो न 5 बताया, 5 आळे ने के 3 देऊं। अरे। जणो वो कहूँ एक दुकान जणो समझ गयो। अरे, के वो एक नारियल हरूप लेणो है न 20 दुकानों तो इण गण ली। अरे। इणो मतलब इणे मो लालच जागरूक हो जको अणु नारियल ले जी कोनी। उण दुकान वाळे कह्यो भाई 5 रुपयों में मैं दे सकूं कम कम तो ही। ना अणु ओसे में लेणो वे तो होलसेल लावन में उण जगह थू जा परो, जको थने हस्ते में दे परो एक नारियल। ओ पहाड़ी कोई नारियल री खेती कीवड़ी, उण खेत रे में जा नारियल और उण धणी ने कह्यो, मने एक नारियल चाहिए। के नारियल चाहिए, लेन जाओ। कितना रुपया लेवो? के सहीजे कितना बोरी है? के बोरी कहना, एक नारियल चाहिए। अच्छा, एक ही सहीजे। जणो वो समझ गयो, एक सहीजे तो भाई हमें 5 रुपया देणा पड़ी। के 5 रुपयों में तो मार्केट में छोड़ दां, कईं फायदो करो। के एक नारियल फायदो वे कोनी। जड़े वो ही होलसेलर व्यापारी हो, बड़ो चालाक आदमी हो। वो ही हमज गयो। के थारे नारेळ सहीजे, म्हारे वेरे रे कने एक नारेळ रो झाड़को ऊभो। लारला पड़ा पड़िया खजूर वाळा पोंतर गयो। वेरे रे कने म्हारे नारेळ रो झाड़को ऊभो है, उण झाड़के रे माथे नारेळ दो चार एक है जको बे म्हारे तोड़णा बाकी है। थूं आप ही तोड़ लिया जको थने मैं इयों ही देऊं परा। अण कह्यो, आ बात तो सही है। उणने नॉलेज हो कोनी, धके फोड़ा पड़्योड़ा पोंतर गयो, वो कहूँ आप रो ही दुश्मन हो। हाँ। चार प्रकार रा द्रोही वे, एक तो वे देशद्रोही, एक वे कुटुंब द्रोही, एक वे मित्र द्रोही और एक वे स्वयं द्रोही। देशद्रोही वो वे जके देश रे मो रे ने आप रो पालन पोषण और आप रे परिवार रो पालन पोषण करे, उण देश रो भूंडो होसे नी, वो वे देशद्रोही। और कुलद्रोही है जिण परिवार रे मो जन्म ले, जिण कुटुंब रे मो जन्म ले, उण परिवार रो बुरो होसे नी, उणने कहे कुलद्रोही। और मित्रद्रोही उणने कहे जके मित्र रे हाथे मित्रता राखे ने पछे एन टाइम माथे आवे जणो कायर निवड़े ने उणमें धोखो कर दे, वो वे मित्रद्रोही। और एक वे स्वयंद्रोही यानी खुद रो ही दुश्मन, जको गलत काम करे, खोटा काम करे, पछे पुलिस वाळा पकड़ लेन जावे ने ऊनो पाणी छिड़क छिड़क मोरर मोल ठोके हपीड़, बिजलियों खमे। एन वो सूट न पासो बारे आवे न पासो हागे ही धंधो करणो शुरू कर दे। तो छूटे नहीं। वो आप रो ही दुश्मन वे। हागे उण झाड़के रे माथे सड़ियो पासो, उण नारेळ रा झाड़के माथे। सड़ परो अबे जको नारेळ को थोड़ो सेटी हो। सेटी हो ने वो डाळा तो कहीं वे नी। हाथ पूगे नी, हाथ पूगतो होतो तो घराधणी छोड़तो क्यों? हाँ, हाथ पूगे नी, न कहीं जे हलूपियो न पछे कहूँ पगों रे विस में उण झाड़के ने काबू परो पकड़, एन ऊपर होयो पादरो, एन उण नारेळ ने पकड़्यो। नारेळ कहूँ खरो घणो लागोड़ो वे। हावदे तो तूटे कोनी। उण एक हिसक दीनी, दो हिसक दीनी, तो ही नारेळ तूटे नी। दो हाथों हूँ जोरदार हिसक दीनी के पग ढीला हो गया। पग होया ढीला न के नारेळ तो काबू पकड़ीजोड़ो, एन पछे जको वो लटकण ढूक गयो। अबे उण हिलोळा घणा ही दिया, पण पग पासा पूगे नी। उण झाड़के रे पासो, झाड़के रे सिपे कीकर। हाँ, मैं नारेळ झालोड़ो अन वो लटके, नीसो जोयो न के वो 60 हाथ रो बेरो। अब ने ठा पड़्यो, ओ घराधणी जणो ही तो ये नारेळ तोड़िया कोनी। ऊपरो को झाड़को वेरे रे माथे यो नमोड़ो। हमें हाथ छोड़े तो बेरे रे में पड़ जावे, नी छोड़े तो ही मारियो जावे, हमें करे कहूँ। नारेळ थोड़ो मोटो हो जो काबू पकड़ीजोड़ो अन हमें वो रड़े। जड़े इनके एक ऊँट लेन कोई ग्वाळो आवे। ऊँट आळे ने हेलो कियो, भाई साहब अठे आओ, भाई साहब अठे आओ। के रे करणो कहूँ? के करणो कहूँ, मैं नारेळ माथे लटक गयो अन मने बाहर काढो। तो बाहर निकलोड़ो ही है, कूदे कने, कूदूं तो वेरे में पड़ जाऊं। तो मूं कीकर सहायता करूं, रुपया देऊं 5000। अब देखो, 5 रुपया जिणूं कोई छूटिया नहीं, 5000 रुपया धोमे। हाँ। रुपया 5000 देऊं, मने नारेळ छोड़ा न वेरे रे मों नी पड़ जाऊं, म्हारे टाबर देना, मने बाहर काढो। जणो 5000 रो लालच उण ऊँट आळे ने आयो। उण कहे इयो है के ऊँट रे माथे परो सड़, एन मूं पकड़ूं थारा पग। पग पकड़ूं, जो थूं ऊपरूं नारेळ छोड़ दीजे। एन नारेळ छोड़ी जणो थूं बारे आ, ऊँट माथे आई। ऊँट ने वेरे रे कने खड़ो कियो, खड़ो परो कर आदमी ने झालिया पग। पग झाल तोणियो के हमें छोड़ दे, के उण देखियो एक हूँ दोयो रो जोर बतो वे जको नारेळ हमें तूटी। वो उण नारेळ छोड़ियो नहीं, ऊँट रे लागो धको, ऊँट हरक गयो धके। एन ऊँट तो ऊँट वे, पासो हागी जगह आयो कोनी। ऊँट धके हरक गयो, अन अबे जको दो ही उठे लटकण ढूक गया। एक रे नारेळ झालोड़ो और एक रे दूजोड़े रा पग झालोड़ा। अब वे वेरे हूँ थोड़ा ही सेटी, 400-500 फुट, 500 फुट सेटी, पण हमें वेरे मूं बाहर निकले कीकर, वेरे रे माथूं उण झाड़के ने छोड़े कीकर। दोयों री जिंदगी हमें मौत रे अन जिंदगी री बस में जो रह गया है। जेड़े ने एक घोड़े माथे चढ़ियोड़ो कोई आदमी आवे। कहे, अरे ओ केड़ो खेल है, मैं खेल तो घणा ही देखिया। के ओ खेल कोनी, आ जिंदगी री जंग है। हाँ। एन मैं मर जाऊं, मने बाहर काढो, मैं दोनों ही तोने 5-5 हजार रुपया देऊं। नीचे लटकोड़ो जको के तू नारियल काठो पकड़ियोड़ो राखजे, नी तो छूट गयो तो हूँ मर जाऊं। हाँ। उण घोड़ा वाले ने कह्यो, दोनों ने, दो ही मैं 5-5 हजार देऊं। उणने लालच आयो के 5-5 हजार देवो तो दे दीजो, कईं कोनी, मैं घोड़े ने वेरे माथे कूदाऊं। हूँ थारा पग पकड़ूं जणो थे नारेळ छोड़ दीजो। अब सेठ आयो, घोड़े ने माथे कूदायो, पकड़िया पग ने के हाको कियो के हमें छोड़ो। उण नारेळ छूटो कोनी जको वही घोड़ो नीचे निकळ गयो। एन तीन ही लटकण ढूक गयो। वेरे रे माथे वो निकळ गयो और ए तीन ही वेरे रे माथे लटके। हमें एक हूँ दोयों रो जोर बत्तो वे, दोयों हूँ तीनों रो जोर बत्तो वे, और तीनों रो भार नारेळ हंबियो कोनी, और नारेळ ऊपर हूँ सीरीज जो दे उण तीन ही वेरे रे माथे। उण लोभ रे खातर। एक दोहो है कि लोभ रे खातर लोड में पड़्यो और वे तो रीस बात में गर्यो। मैं तो छोड़ूं विसवा वीस, पण नी छोड़े जंगळ रो रीस। हाँ, जणो के अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। 1 रुपये रे कारणे वे प्राण गमाया तीन। 1 रुपये रे कारणे वे तीन जणों को प्राण गमा दिया। चार तक तो वो नारेळ दे देतो, पर उणने तो तीन में लेणो। 1 रुपये री जिद ही, उण कारणे वो जो प्राण गमा दिया। जणो अणूतो लोभ नहीं करणो, लोभ तो करणो, पर घणो लोभ नहीं करणो। घणो लोभ बूढ़िया कहता के माथो गळो वढावे। गळो वढावे।